Yogut Jalsan Haziro Wadagan Tibevi, Hatavi Izetri Memberum, Sadam Gatibevi, Hataro Izetri Memberum, Rasmi Daturto Gatibevi, Tinga Izetri Memberum. Agenda Yudan Kurum, Bavi Subdik Day of Dik, they are Sabbi Subdik, Alif Javiani. Yomiya Faskurun Hatepenteke, Yomiya Faskurun, Yomiya number soul of Dik Day of Dik, they are Sabbihun, Ashar of Dik Day of Dik, they are Sabbia, Tinjal Sag, Yomiya. Ei deha sabbis wana haruga devana dorga sola wana jalsa em feshgen ashar wana jalsa gniyadan huri yawmiyata majdiyo ke website ka shaay kurma fahu evve sizzete member ko islam shaluba fa nuwati raitunga majdiyo gawadu ga dush 40 wana madda gawa gos gamatin mi yawmiyata ke riyastun qabul kura yawmiyata kam ga yudan kura Sual hypertech Gadol Dekun Daira Gizet member Mikael Ahmed Nasim, Minister of Homeland Security, Labor and Technology, Alpad Ali Usana Kuraba Sual. Minister on Marhaba now Sual Kurama Gizet member for Sotaru. Shukriya is the rice. April Devi Huga baby Nuswering a Badalumuga, Niavi Darivaraka Fuluhunga Victim Support Service, they made the Badal Kofava. Badal Kofava Zati message the Hamakurumuge Ganuni Ihtiar Sarukaruge Sverina Libodanavani Kong Usula Kunto Uluhung Ihumalvi Kamakureve Tumataka Guligang Halat Hurigotung Emauduma Hamakura Minister Majburvi Kama Raisul Jumhuria Vidalwa Fave Henkamu Fuluhunge Ihumaluge Tuhumat Kureve Komme Masale Gaves Mifa the Nazuk Zati Maulumata Amakurmaki Ministry Siasato Shukriya. Shukriya is a member Korvi Suala, Jawab them, Minister of Furso Tarvan, Raitunga Majdu, Gavaduge, Adia Timana Mada, Shavinik, the room, Minister Jawab them, Haminat Fusotel Libodan. Shukriya is a rice, Adi Shukriya is a member, Raitung Majdu game, Meha is a member, Harba Shukriya or made me Fusateruiti. Adi Divirajege, Komerai take Zati Maudumataki, Rakatri Kurefa Maudumat. Walking Hasako. नाजुक हालत होगा तिबे फरात हूँ गाँव तंफीस कुरा फरात तक आए कुगा कुरेवे मुआमले तहकी कुरे मिदन्ने वोड मिंगना वरवेस बोड़ा त्रक्का कुरे फाम मालूमात तक ये नंबर सीजर मेंबर थी कुरे भी सवाल होगा वाचाएगा वाप कॉन्टेक्स्ट एक बड़ा है तुम की अरुण है निमिसवाल जाओ दिनों के बारे मुहिम कमें ही थी इशारा कुरे भी हादिसा हिंगी फाहूं मीस मीडिया गया दिविराजे के राइतों के थेरेगा वारा बोड़ा मिकमा बेहेगो तुम दोगु मालूमात तक फितुर मुंदिया दोगु मालूमात होगे एम्मे बोडो असासकी दिवे राइतोंगे तेरें नाजुक हालत को राइत को दिवे राज्यगे फुलहुंगे हास हिदमत का गुले को तुम ये दोनों हिदमते एकुजा का फुराना गोस्तान होते एकुजा फाहुन नियाफावा हालतेगा फुलहुंगे कमंग इग्नो कोफा फुलहुंगे कमंग अलानुदा फुलहुंगे कमंग रिएक्ट नुकुरा कमा देखे उन वाह कहते कि मी वारा बोडे इल्जाम तक फुलुंगे मोसाए कि दिवे कोम्मे राई तक अबदु में हिदमत अंगेदी सव्वीस के डेरो हिदमत दें तैयार फोन मोसाए वकिंग हास को नाजुक हालत तो गतिबे फराय तक कोम्मे वागु तक वस रिलायबल को हिदमत देवेन कमुगे यागिन कंग राई तो न ओन्नन जे मोसाए ए मोसागे ए यागिन कंग राई तुंगे तेरेगा गेल्लुआल मुगे ऑर्गेनाइज हरकातेंगे दो हिंगा मुंदिए ए मी फुरसतुगा गाँव नसासी के दशुन्ना आदि द्विराज्य के फुलुंगे गाँवनुगे फस्तोल सवर्ण मादा के दशुन अरुण मतिकोफे बवे वाकी जिम्मा तक आदा करूँ ए जिम्मा तक तेरेगे बे हिमने ए कुजा के मालूमात हिमायत करूँ गे इतरुं दिवेरा इतुं मी इतबार कोफे मोसा गे इतबार दमेहटुमस ए मी इतबार दमेहटुम टका अलगोन मेन्ना एकंग हिंगा दिए गोतुगे हादिसा गे स्पेसिफिक बाय मालूमात तंग हिस्सा नुकोहे ए टाइमलाइन एस्टेब्लिश कोफे कुजा दिक्किवाह का आदि फुलहुं ये दिन रेस्पॉन्स का फुलहुं अमल कुरिगोते साफ क्वेश्चन वेदेवे गिन फहर मिफद हादिसा होगा मिहातना अरुण में दिमाग मियोती अरुण में यवाह कागे असलु हेकी साबित कमाया कुगा फाड़ नुकोफियाम मुनाने कवर अप कुरानी है फाड़ कोफिया बुने प्राइवेसी यंग आरागें फिये ये मिदे तेरेगा मीना निवारा फाइन लाइन बेरो गाँव मुता होगा वैस हास को 911 अमेरिका गुड़े मी कॉल सेंटर गुड़ा हालत को वैस इंग्रेस विदा तो गाद इंग्रेस विदा तो गानों तकुं ए बंदे मी मालूमात तकुं हालत के किया वर्क हाम कुरविदान तो इस बयान को मालूम में गादी गानों ने मिंगने ने ये नमे साउंड फाहा कोल्लंग में महु गानों में माने डेटा प्राइवेसी के गानों ने दिविराज्य के राइतों में मजिदी हम खुशहाल इराद कुरव्यागे मी गानों न आम फोग मिफल नाजुक हालत होगा बस मिफद मालूमात तंग हाम कुरविदान वर्का किया
මේ මිංගඩකත්තු අවුම හාම කුරාණිය කොන්ෆද හාලතෙකතු හාම කුරාණි ගානුනි ගොතුන් අවුන් මෙන්න ඒර ගවන් කරවිගෙන් දාන ඒගේ දශුන් හදේ ගවායත හොගේ දශුන් අවුන් මෙන්න ඒ හාලෙත්ත වර ස්පෙસિෆික් ඔබ බයන් කරවින් දාන එනවස් මේ දෙන්නවණු දුවහුගා අවුන් මෙන්න මජබූර්වි දිවි ෆුලුහුන්ගේ ඒ සර්විස් komme kamennu divi fuluhunna terega shakku fide komme halati gawun divi raitun mifad maulumatake haamennu kuran enamas mika nazuk haletta ho raitun komme hen hidmatan ede adi e hidmata edi goa goa tibe eta baw raitun komme duha kos tibe iruga e hidmatu ga ago hi fettumaki not itbar hi fettumaki awun mena komme hen kuranche kamak kamaun gabo kuran enamas kuriyan ottange sawun mifad haletta ho raitun maulumata migotan hama kuranche mingana hama kurayru wara caution exercise kurana adi wara limited gotakam hama kuranche halettawge sawun kuriyan ottange sam kuramun dane specific ko member go suwa jawab dunnatta ka nu algon menge siyasat nu raitunga maulumat fulhuna etere suwalu fede komme halatige faha kurmaki enames naz ko halatugo fulhunga faratun ede hidmedde tantan rakater ko ma kurmatta kadi raitun kankan oi gota saaf kon alum filwa dunnatta ka algon menge fada limited maulumat ke limited halattawge hama kuran algon hama mi takura ko kurigavas dannawa fwane දිවිරාජ්‍යයේ නූස්වරින් එහාලතුග මේ දෙන්නෙවුන් හාදිසාග අමල් කොෆෝනි වර රංගලක්කන් වුන් ෆාහපුර එනම සියාසී බය ෆරාත්තකුම් වර जिम्मेदारකුම් කුඩකො දිවි ෆුලුහුන්ගේ හිදමතු ගාගුවෙට්ටේ ගොත ආදි මේ නාසුක් හාලෙත්තහුගේ ඇඩ්වාන්ටේජ් නගෑගෙන් රයිතුන්න ඔළුවාදා ෆවාකන් වුන් ෆාහපුර මිෆද කංකමුන් අරුන් මෙන් එම්ම මුජ්තමය ගොත දුරුව තිබේ මිෆද හිදමත් රක්කාතරි කොෆ ආදි නාසුක් හාලතෝගේ තිබේ රයිතුන්ගේ හිමාය කුරුම කියවුන එම්මගේ जिम्मेदारකම අරුන් මෙන් ගබු කරන්ජේ කම ගබු කර වබෂ්කුරිය ඉතරයිස් ශුක්‍රියා ඉතර මෙම්බර් शुक्रिया मिनिस्टर इधर जवाब गुलिगें नुवत मिनिस्टर कुरन सुवाल गुलिगें रईतुंग मजिद गवादुग अड्डे बसुन मादाग दशों इज्जत मेंबरुन इतुरु सुवाल कुरम फुर्सत उलवाल इतुरु सुवाल कुरम कंडलिफावनी जुमदा 30 मिनट इतुरु सुवाल कुरम कोम इज्जत मेंबर का दिवडान वाली 40 सेकंड आदि मिनिस्टर जवाब दम दिवडान वाली 2 मिनट रईतुंग मजिद गवादुग अड्डे बसुन मादाग हाग दशों इतुरु सुवाल कुरम एमे फुर्सत मेहरबानी सवाल करे इज्जत मेंबर गादुल देखुन दायरा की इज्जत मेंबर मीके अहमद नसीम शुक्रिया इस्तर वजीर अळगोन के देवण सवाल की मिफद हालत होगा जाती मालूमात आम कुरुमुगे एसओपी है अळगोन में ना हमें अन्नाने तारीख है अंदाजा को लेवे तो शुक्रिया इज्जत मेंबर इस सवाल जवाब दो मिनिस्टर फुर्सत शुक्रिया इज्जत मेंबर ಅವನ ಬೋಡ ಗಬೂ ಕುರವೆನಿ ಅವಗೊಂಡ ಮಿಹಾರು ಗವರ್ನ್ ಕುರ ಸ್ಟ್ಯಾಂಡರ್ಡ್ ತಕ್ಕಿಂಗೆ ಬೆ ಹೆನ್ನಮಸ್ ಮಿಹಾರು ಮಜಿದಿ ಹಂಗ ಉಶೇಳಿ ಫಮಿಯೆ ಡೇಟಾ ಪ್ರೈವಸಿ ಯಾ ಬೆಹೆ ಗಾನೋನ ನಿಗೆ ಏಗೆ ಗವಾಯತಕ ಅದಿ ಏಕ್ ಅರುಣ ಹದಂಜಿ ಉಸೂತವುಗೆ ತೆರೆಕ್ ಎಸ್ಒಪಿ ಅನ್ನಾನ್ ಮಜಿದಿ ಹುಗ ಮಿ ಗಾನೋನ ನಿಮೇರ ಅವಮೆನ್ನ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರನ್ ಅರವಾದಿ ವೆನ ದಿಯುಮು ಅವಮೆನ್ನ ಕೊಂಗಿರಕ್ತೋ ಏಗೆ ಸ್ಪೆಸಿಫಿಕ್ ಎಸ್ಒಪಿ ಎ ಪಬ್ಲಿಷ್ ಕೊಲ್ದಿವೆ ಗೆತ और शुक्रिया शुक्रिया मिनिस्टर मिलंदु दायरा इज्जत मेंबर हसन मुफीद अब्दुल कादिर बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर अलगोन के सवाल की गवादा खिलाफंगुळे विदेशंगे मसल हल्लुकुर्म कुरवे मसक्कतु सरकारो हवालवीरा बलाइरु किहावरगे कुरियरु में ऐसितो मिहार शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर इस वाले जवाब दो मिनिस्टर फुर्सत और शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर अदे दिव्यराज्यगे दावतगे हिंगुमा इज्जत रईस जुमरा डॉक्टर मोहम्मद मुइज देहास 23 नवंबर 17 दो हवाल वीरुगा दिव्यराज्यगे सिस्टम तहुगा निजाम तेरेगे दिलक नोदी फस्सास हसते का हद्दिया विदेशी उलमुंदा कमग मालूमात होरी मीगें 27,200 विदेशींगे फियवा बायोमेट्रिकली आइडेंटिफाई करवेन एवस फीचर दावतगे एवस दारकुने ए बाकी मिदन्नेवुनु गෑගණක दिलक हद्दिया देहास वरक मीहुन्नकी काहुकन नेगे एमीहुन කොම්මෙ हालतिग्गा फेनुनस एक्चुअल डॉक्यूमेंट अतुगंड एतिया आइडेंटिफाई वेस कुरवे गोत कन्नु दावदुतुगे तेरे गोतीकी एन्नमे सावुन में मिफाइतु दी देहरा बैग कुरवण मसक्कतु मिहार राज्य गावुन में कंबडुआ हालतुगे आइडेंटिफाई नु कुरवे तिबी एंहस एसते देमीहु एक माने की कुरीगे तिबी देलक नोदी फस्सास मीहुंगे तेरे देलक नोदी हतरुहास मीहुंगे मालूमात अरुण में माणी अपडेट कुरैफ एगे तेरे बायोमेट्रिकली वेरीफाई कुरवे गोत मिहारो एतिबी एंहस एसते कमी हुफिया देंती मीहु गेत फरबर शुक्रिया शुक्रिया मिनिस्टर वैकर दो दायरा इज्जत मेंबर हुसैन जियाद शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर तीन मिनिस्ट्री आंदा दी हादिसा मियाना डिसेंबर माह देहर वाने मी हादिसा बेगतुं अप्रैल 23 वन दो
මිනිස්ටර් රයිස් ඔෆියුග දෙව්වි ප්‍රෙස්ක විදාලුයි තහුගික් නිෆාවාකම අන්න හෆ්තාග එකම අබේ මවුලුමා තාම් කරන්න මේ දාහමෙන් ආර ඒ මවුලුමා තාවුන් මෙන්න කනුලිබේ එබස්වරක මීඩියා කුන් උෆෙන්න එහෙම මේ එකන් කුරාන් කරවවානි කොන්දුවකුන්තු අරුන් දෙවන හැම එස්වාලු ගානේ බෑගොතුක මිකුරණි මිකමු තහුගික් නිෆාවෙජ්ජා මිකමු මිකන් හිඟාදියේ කී වෙගෙන්තෝ මිකමු කිහා බොඩු ගෙල්දුමේ දවලත වීතෝ शुक्रिया इज्जत मेंबर इस सवाल जवाब दो मिनिस्टर फुर्सत करो वरबर शुक्रिया इज्जतरी रईस इज्जतरी मेंबर स्पेसिफिक अलिफानु हादसा हिंगाफवा कोई तिवे फुलुहुन्ना अदि कैरी गांव तक गवर्नमेंट न मिबावतु के कंक हासको आसन इन्वेस्टिगेशन के कंतौगा एही तरीकम फोर को दे गांव तक एही तरीकम माक वणी ताहुगी को ताहुगी निम्माफ अरुण फाहा कोल्दं बेनु मी බයකු මීහුන් ගොස් අදිෆාන් ජහාෆෙන් හාදසාය ගොත්කෙනු හාදසාගේ තහුගින් ගවර්න්මන්ට් නම් ෆෙන්නනිකි කරන්ටුගේ මී රෝවෙෆ එම ෆොර්තම ඉනිෂියල් ස්ටේජ් උග ෆුදුහුන් එතනන් එටෙන්ඩුවගෙන් ෆුදුහුන්ගේ බොඩි කැම්ගේ වීඩියෝ ෆුටේජ් උන් ගවර්න්මන්ට් න සාබිත ඔබවේ එම ෆොර්තම අදිෆාන් රෝවෙෆ වනි සීදින් අනු තෙරේග එයා කන්ඩිෂනර් තහුගේ තෙරේග හොරි වෛරෝ තකෙග්ගකම් ඒගේ තෆ්සීලි මවුදුමාතයක් ගවර්න්මන්ට් න ප්‍රෙස් බ්‍රීෆින්గ్ එක බාවාදාන एग्जैक्ट सीधा मुदलु गागु अरुण में मिनिस्ट्री का एंगी फैन हुए अरुण में जहनी मालूमात साफ कोल्ला इस तरह मेंबर अंगारो बार शुक्रिया शुक्रिया मिनिस्टर गुराद दायरा की इज्जत मेंबर इब्राहिम फला शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर अबदुवेस में अरुण अडुवे वाहके मि सरकारुं एम इस्कंदे एकमकी गेंगु कुत्तं हुट्टुवं कमा अरुण में वाणी मि सरकारुं हुशेड़ी गोतं එකමා බෙහෙ ආස ගානුඩ වෙස්මිහාර ෆාස්කොද්දීප උරින් අල්මන අබදුවේ සඩුවේ වේට මගුතහුගා කොම්මෙස් කමෙ දිමාවගේ මීහක් මාරා ලිවාහක නෝනික් බෑ කාණියා විවාහක එම මේ මස්සලය මිහා හිසාබන් ආරු මි ගානුණුගේ දශුන් ඔංකහල කන්තත්තකෙත්තෝ මි සරුකාරන් හල්ලු හෝදා දෙමුනි शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर सवाल जवाब दो मिनिस्टर फुर्सत करो शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर आज अरुण वर शुक्र कमाक फाह कुरंग मीजतरी मजिदी हूं वर बोड कंसिडर कुरवा गेम कुत्ता हुटुंग गाउन फास्ट को फाउंड में ए इख्तियार बार फुलुन देवा एकं कुरमुग फुर्सत होदा देवी थी एक नतीजा के गोतुं आदि वकिंग हास को सरकार के सियासत के तेरें फुलुन के तेरेग गेम क्राइम हास यूनिटेंग उफद्दा एमस के कुरम पेशिफहूं उफदा को दन्नव देहास हैवना हरम फेरिगन देहास 22 वना हरा दे देहास 23 वना हरा दे तेरेगा कोम्मे हरेगवेस दिवेहि राइतेगे फुराने बवे मि गेंगु मारा मारी तहु गोस्स कोविडुगे मि हालतुगे फियवा कोम्मे हरेगवेस एवरेज को बैंग हरतोगे फस मि हुगे फुराने बवे गोस्स एन्नमवेस मि सरकार हवाली फो मागलो इराद फुला को कुरवण मसकतु गालीग अदि मिहातन इराद कुरबांगे एवस दिवेहि राइतेगे फुराना गेंगु कुशेग गेल्ली फणुवे हम याकुगा मगमतीगे की हिसाबता होगा राज्य के कंकोलता होगा गेंग मारा मारी अबदु हिंगा वाह का तिबे फुनाडु इवेन अरुणंगे यूनिट 26 का डेरु मासके कुरे मिहार राज्य के मगता होगा आदि कुरी गेंग तंग उले मुंगा सरहद होगा वाकिंग हास को उले मुंदान एक नतीजा के गोतु गेंग मारा मारी एसेंशियली राज्य के मिहार वानी कुट्टी अरुण उफदयाक फाह कुरं मिकंकम गोळुंदु कुदिं मिहार वजीफा तक गोस रांगणु मगुतं होद मुंदाकं अरुण मगे स्टैटिस्टिक उंगे फेने अरुण में सरकार के सियासत की एमगुतं कुदिन देक्कुं एव्वे सादेग कुशुगे वेशिंग कुदिं हायर को जलदु मेन्नु कुदिन रिहेबिलिटेट को कुदिन मगमचने जुवानु गोतुगा रांगणु बेनु हिफे जुवानु गोतुगा मुजतमनेरो अब शुक्रिया शुक्रिया मिनिस्टर तोड्डू दायरा की इज्जत मेंबर हुसैन समीर शुक्रिया नाइस मरहबा वजीर अणुगे फुरतम सवाल की अणुगुण दायरा तोड्डू दायरा की फुला दायरा गोतेग टूरिज्म मसके कुरम दा दायरा उकुळसदि तोड्डूगे पोलीस स्टेशन गे मसके निम्म हिदमे देवेन किहा तारीख तो अदि मियन्न न्यू ईयर सीजन न किहा वरक फुदुं इबे फुन सिक्योरिटी देते तैयार फवे तो देवन सवाल की होम मिनिस्ट्री का मिहार किहा सियासी मौजिफुन ने शुक्रिया इज्जत मेंबर सवाल जवाब दो मिनिस्टर फुर्सत करो शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर देहास 27 वना हरुगे जून माह की अरुण में मिहार फुलुंगे मशरूत निम्म मी कंडाळागे मस्के कुरिये गिंदा मुद्दत वई इरात कुरविया तोड्डूगे सदी उकुळवेस के एडिगिंदा फुलुंगे मरकज हिसाब निमि खिदमत देवेने फुलुंगे मरकज नुनिमुनस कोम्मे हरकुवेस आहार तैयारुम गोतुं टूरिज्म के मस्केत्ता सिनात वरगत कोंगे ररशुग हास ऑपरेशन तक फुलुं हिंगाण
මියහරව සම එගොත තයාරුගෙන් කන් කුරානේ මාම් රයිතුන්ගේ සදාමත රකාතරින් කෂෝර් කුර්මෂා ආදී වකින් හාසකො රාජ්‍යයන් ආදී දෆ ගින ෆතුරුවරින් යන්න සීසන් තහු ගාරුන්ගේ මසකේ ඉතුර ෆෝකස් කොග්ගෙන් වර්ගත කුරාන නියතෝ होम मिनिस्ट्री के तिबी सियासी मौजफों के एग्जैक्ट आददु ए कोमेदु वहा कुछ बाय फार हां बदलों दा छे मारुन दियुमो मियदुगा मिवागुतुगा ओइन आददु इजतरी मंबरंग अरवाना नियतो बहुत शुक्रिया शुक्रिया मिनिस्टर होरफ्री दायरा इज्जत नंबर आदि मूसा शुक्रिया इज्जत रईस मरहबा मिनिस्टर अड़गुण सवाल की दिवे राज्य वरबड़ मस्सदे कविफा मस्तुआ तकती मस्स हल्लु कुरमट्टक दिवे सरकार पणुवा मी मज्जी सोमड़ी एकम गुड़े बीदंग इस्लाइकनेस एकम गुण नतीजा की कोबैतो मिहार शुक्रिया इज्जत नंबर ए सवाल जवाब दो मिनिस्टर फुर्सत और शुक्रिया इज्जत मेंबर भी ड्रग मस्सद हल्लु कुरमट्टक हमारे का शुक्र कमा फाहा कुरंग इज्जत मजदी हूं और उनमें एदुनु गोता माब गिन गाउन तो गिन माता तक वणी इस्लाह तक गिनस देवाफ एगे नतीजा के गोतुम फुदहुन्न लिबिदेन जे हास बार इख्तियार त मिहार लिबिदे एगे एया एकुगा मिहार अळगुण में न कुरे एम्मे मुहिम मसकत की कुरीगे ड्रौगे अड्डा तो गोतुगा अळगुण में आमु गोतुम कियमु मियन्न तंतन नोत ड्रग बेनो कुरन तकुरार को मीहुं वदनिक महदा तंतन गानुनी गोतुम मिहार बंद कुरवे एगोतु मिहातन कुरवन मसकतुं मालेगे हतने गाणु आफहु अरुण में वाणी बंद को फादि राज तेरेगे फस्ताने मिहार वाणी बंद को अदि मितंतन ए बंद कुर्म फह वदवे मीहु ना तेरे गावणी गोतुं एलेने फियवड़ तवर क्लियर को गाणु बैंक ऑफ वातीवे एकंकमस मिहार कुरमंगे बगेंते मस्तुआत के हिफेटु मट्टक वेस अरुण में न कुरीगे कुरमंगे आवरवुर इतुरम मिहार मासके कुरे एकतुं अरुण फाहा कोल्दम देहास अशारांगास देहास बावी हुगे मियदा हिसाब ए अगस्त माह हिसाब अरुण में कुरवन मसके वर्सेस मिहार मिसरकार वाफहु मिदिय देहरा बैग कुरवन मसकत बदारुग एरुग हिफेटन मस्तवात के दियात की 8 टन मिहार मिहातन 1.3 टन गो मस्तवात माने की 30% इतुर मस्तवात के कैप्चर वसवने कुरे एहम ड्रग सप्लाई रिडक्शन वार बोडम मसकेंगे ब कुरवे और शुक्रिया कमा फाहा कुर हम मजदी हूं तिबे फ्रंट कुरबा मसके विस्मी कम गएंगे तो बहुत शुक्रिया शुक्रिया मिनिस्टर केला दायरा इज्जत नंबर अब्दुल शरीफ शुक्रिया रईस मरहबा वजीर वजीर अवुण हम कोल्लम बेनु सवाल की राज्य हासको मालियाग मगुत होगा वर गिन अदक कंकम मति विदेशी उड़े मुंदिये एरुग राज्य रईगितु अबदुस पुणमुगाई वाणवाणे गौमी सलामत नुरक्का हिसाब के मिकम योति मेद वजीर किहावरग यंकम दीफान तो विदेशी मसल मेद होती तिबेफुल फुरिहम बेलमु दरु कंट्रोल कुरेफतो देन देवण सवाल की MDP सरकारों का राज्य का वरबार पुलिस स्टेशन तक अंदाली एरोग हिगादी हादसा या कागुड़ी के मैं तो राज्य के कितब पुलिस स्टेशन में वो तो आलमों में बगेंदा था शुक्रिया इज्जत नंबर इस सवाल जवाब दो मिनिस्टर फुर्सत और शुक्रिया इज्जत मेंबर एम फुरतम सवाल अरुण केरिगन तन्नव केदाने अरुण में दाऊद तो मिकम बलहट्टा वजारा के हैसियतों अरुण में वरक कंफर्टेबल मिहार विदेशी आइडेंटिटी के मसले मियों हिसाब कुरी अरुण में कंबुडुआ हालत गौमी सलामत नुरक्कावा हालत एक मसले ए मसले वाणी एक हल्लु कुरे फे अरुण दन्नो केरिदान देवण फ्रंट की विदेशी हुद्द नगागे न्यास गानुना हिलाफ मसके तमिता कुरु मिसाल का विफार हिंगंगे बोले विदेशी मी मसला अरुण में टारगेट को फोई वर ए हिसाब ए बदे हल दुवमु आदि एदुवस नोइजे अरुण में वाणी अन्ना हरुगे जून महंग ए मसला हल दुवांजे मुद्दत कम खंडाले मसके कुरों मिदन इरात कुरविया गवादा हिलाफ मालेगवस आदि राज तेरेगवस विफारिको देविफवा हुद्दे हिलाफ तिबे मीहु इफायर को राज्य बेर कुरुं मसके अरुण में कुरिये गेंदो फुल स्टेशन तहुगे अदद बदायरुगा अरुण में सरकार हवाल विरुग राज्य तेरे के सते का राशेग हुरी फुलहुंग अमिल मरकज तक गैम कुरैफ एक तेरे बायतन तिविदाळु हादसा तहुगा अंदांग वस्सु हुरी मिवगुतु बदे सते फंसा हतरु फुल स्टेशन एळुमुग मसके कुरिया एक तेरे फस्तने एक्को निम्मा हिदमत नेरेफ मिमहु मियाहरुगे बाकी मिय मुद्दत तेरेगा नुवतने निम्मा हिदमत नेरवेने अदि अन्नाहरुगे जून महुग कुरिं इराद कुरे मीगे तेरे सते के सत तंत निम्मा दे तो अरुण में मसके मी कुरनी ये तो बराबर शुक्रिया शुक्रिया मिनिस्टर केंदू दायरा इज्जत नंबर मरूफ जाकिर शुक्रिया इस्ते राइस फहेंग अगस्टु ए मिदिय बुदुदुगरे वदु कणुग हिंगादी हादिसा गतिन दिवसको ಗೆಲ್ಲಿಗೆ ಅದಿವೆಸ್ ಹೋದ ಮುಂದಣಿ ಅನುಸ್ತಕುಗ ಹಬರು ಜಹಾಫೆ ಬಹುರಿ ಹೋದುಮುಗ ಫುಲ್ ಹುಂ ಅದಿ ಸಿಫಾಂಗೆ ಇಹುಮಾಲ್ತಕೆ ಏಗ ವಾಕಮ ಅದಿ ಬೇರುಗೆ ಹೀ ತೆರಿಕಂ
එකම්ග හෝද මුන්දාකම එමසදාග මිහාතන හෝදිෆාවනි කොංකාල කුරියරුන්තක තකෙත්තෝ අධි බේරුගේ හිතරිකං එකංකං කෙල්දුරුතින් දිවෙන් හෝදුමුග එබ හෝදේතෝ. දෙවන් සුවාලකි විදේසින්ගේ මස්සල වසීරු මාන කුරව්වනි කොංගතකත්තෝ හල්ලු උමකි විදේසින්ගේ මස්සල හල්ලු උමකි ජුම්ල ගොතෙග්ග මාන කුරණි කොංගතකත්තෝ ಶುಕ್ರಿಯಾ. शुक्रिया इज्जत मेंबर ए सवाल जवाब दो मिनिस्टर फुर्सत और शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर आदे सर्च एंड रेस्क्यू के फ्रीमा जिम्मा के मिनिस्ट्री ऑफ डिफेंस के जिम्मा है एनमस फुलुह को से हादसा के हिमेने थीवे अरुण मिहार दाऊद के एम्मे इसका में दीगे हिंगमुंद आएंगे ऑपरेशन नकी गेल्दिफा व फरायत होदुम ग मसक्के अरुण का गाबुले नोकरेवे अरुण में हिमालय वाह का दक्कं आदमी एम्मे रंगल वागुत का में सबक की हादसा हिंगा दिए गोवेस आदि फरायत तब साउंड में फेनिफानो आती अरुण में हम एम्मे के दुआ है कि एबे बेफलुं हे हालुगति बा आदि वेस फेनो सर्विस गडीरु कुरीगे हादसा हिंगी दुहम फरिगे सर्विस गडीरु हुट्टानुदा ಸರ್ಫೇಸ್ ಸರ್ಚ್ ತಕ ಡೈವ್ ಸರ್ಚ್ ತಕ ಕುರೋಮುಂಗೆ ಗಿಂದಾಕಂಗ ಅವನು ಹಮ ಇಸ್ತರ ಮೆಂಬರುಗೆ ಮಾಲೂಮಾತ್ ತಕ ಅರುಣ ಈ ದೇವನ ಕಮಕ ವಿದೇಶಿಂಗ ಮಸದ ಹಲ್ಲುಮಕಿ ಫುರತ ಮಸಲೇಕಿ ದೌಲತಂ ಏ ಕೊಂಬ ಇತ್ತು ಎಂಗು ಏಗೆ ಕಾಂಪೋನೆಂಟ್ ದೌಲತ ರಾಜ್ಯಗ ತಿಬಿ ಕೊಂಬ ಇತ್ತು ಎಂಗು ದೇವನ ಮಸಲೇಕಿ ದೌಲತುಗೆ ತೆರೆಗ ಮೀಹುಂ ಆಸ್ ಗೊಸ್ ಮಿಹದಾ ಪ್ರೋಸೆಸ್ ಎ ಪ್ರೋಸೆಸ್ ಅಕಿ ಬರಾಬರ ದೆಫು ಫೆನ್ನ ಅಳುಮೆನ್ನ ಏಕಮ ಯಗಿಂಕಂ ಒನ್ನ ಪ್ರೋಸೆಸ್ ಎಕ್ಕಂ ಕಾಶವರುಂ ತಿಮ್ಮಣಕಮಕಿ ಎತೆರೆವುಮ ಫಹುಗ ಎಮಿಹುಂ ಉಳೆಮುನ್ ದಣಿ ಗಾವಣ ಗವಾದ ಎಗ್ಗೊತತ್ತೋ ದೌಲತ ಕಶವರುಮು ಮಿ ತಿಂಗ್ ಕಾಂಪೋನೆಂಟ್ ಎಕ್ಕೋ ಹಲ್ಲುವೀಮ ವಿದೇಶಿಂಗೆ ಮಸಲ ಹಲ್ಲುವಿಕ ಮಾರುಣ್ ಮಿ ಬದನಿ ಏಗೆ ತೆರೆ ಗವಾದ ಹಿಲಾಫಂ ಉಳೆಮುಂದ ವಿದೇಶಿಂಗೆ ಮಸಲ ಹಲ್ಲುವಿಕ ಮಾರುಣ್ ಮಿ ಬದನಿ ಗವಾದ ಹಿಲಾಫ ಉಳೆ ಮೀಹುಂಗೆ ಮಸಲ ಈ ಐಡೆಂಟಿಟಿಗೆ ಮಸಲ ಹಲ್ಲು ಕುರೈಫ ಐಡೆಂಟಿಟಿ ರಂಗಳಂ ವೈಫ ಗವಾದ ಹಿಲಾಫ ಮಸಕೆ ಕುರಮುಂ ಅಣ್ಣ ಮೀಹುಂಗೆ ಮಸಲ ಹಲ್ಲುವೀಮ එමිරත් කරවිය මි තින් කොම්පෝනන්ට් ගොය සාරුමෙන මිහාරවනි වර බොඩති කුරියරුන් තකල් දිබිෆ අරුමෙන් ටාගට් කොෆවා ගොත වරෙවස් අවහ අරුමෙන බෙෆෙනේ මසකේ හාසුලුම් වන්නද කුරිගස් දෙන්න වුණ අන්න ආහාරුගේ ජුම්මහකි අරුමෙන් ඉරත් කරවි මසකේ එක්කොන් නිම්මාදන් ටාගට් කොෆයි දුස් නියත වරපෂ කුරිය දෙතම शुक्रिया मिनिस्टर उड़हुदु दायरा इज्जत नंबर हुसैन हमीद शुक्रिया इज्जत रईस मरहबा मिनिस्टर आलगुन के देसवादन पे फुर्सत सवाल की फुलहुना देते नफरत उफद्दा रईतुगे मेदुगा मी नुतनस कंफेदो मसे कुरा फरात का देते रहेगा मी कानूनी फियोल अलोन एवस फुर्सते के बतो देवन सवाल की मीडिया सरकारुगा विदेशी ना हवाले होने वजीर विदालु बाकी मुद्दत तेरेगा विदेशी के मसल हाल नुकुरे इज्जत मन्ना इस्तीफा देने में है इस्तीफा दिया ने आलगुन में करनो फेनुन एमी मालगुन सवाल की एर होती है मसल हाल फतो शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर ए सवाल जवाब दो मिनिस्टर फुर्सत और आज शुक्रिया इज्जत मेंबर बी विदेशी के मसलाग निमिदिय सरकार निमुनेरुग ए मसल हल नुकुरवे ये तो फॉर द रिकॉर्ड हम दन्ना दिम्मे मिदने विहिं राज्यग देलक्क नोदिह थिंहास विदेशी उळेमुंदा कम रिकॉर्ड तकुन देक्किरुग 27 මීහුන්නකි බයෝමෙට්‍රිකදී කොම්බ එක්කන් එගුණි මේකි මස්සලෙන් හල්ලු කරුණි කම කාවණන් බල මේතෝ එන්නමස් මිහාර මස්ස වර බොඩම් මිවණි හල්ලු කුරයිෆ ඉරත් කුර කුරියම් මිය තාගාම මස්ස තන් අරුණු මෙන් දානි මි හල්ලු කුරම ෆුදුහුන්ගේ මොසසාවස් අදි හම මිෆද දෞලතුගේ එහෙම් මොස්සාතවස් මීජතරි මජ්ලිස්වස් අවුන්දනා දෞලතුගේ ඉදාරා තහුගේ කරාමාතා එතන්තනුගේ ඉතබාරු නෙගෙහෙට්ටුමකි අරුණ මෙ සියාසිකමක හදන්නවන් එකංකමකි අබදු කොම්මෙ සර්කාරෙන් ඔතස් කොම්මෙ සියාසි ෆිකුරෙන් ඔතස් එතන්තනුගේ ඉස්තා කරාමාතා අබුරු නෙගෙහෙට්ටෙන් ජෙහෙතන්තන් අදි වකින් ખાસකො ෆුදුහුන්ගේ හිදමෙ ෆද දිවි සිපෑන්ගේ හිදමෙ ෆද සලාමති හිදමෙත්ත දේ දිවිහි රයිතුන් එ හිදමතක කොම්මෙ हालतක ගොස් බලබල තිබේ හිදමෙත්ත එතන්තනුගේ කරාමාතා රකාතරිකන් අදි වකින් ખાસකො එතන්තනන් ඔන්න ඉතුබාරු ಸಿಯಾಸಿ ಗೊತ್ತು ನಗಾಲುಮ ಫುರ್ಸತು ಒವೆಗೆ ವಾಣ ಕಮ ಕಾಣುನ್ ಗಬೋದೆನ ಕೊರ ಎಮೆ ತಂತನ ಗಾನುನಿ ಗೊತ್ತು ಮಿವಗುತು ನೆಂಗೆ ರಕ್ಕಾತಿರಿ ಕಮೆ ದೇಫ ಅರುಣು ಎದೆಂ ವರ ಬೊಡ ಗಾನುನಿ ಗೊತ್ತು ಎಕಂಕಮ ಫಿಯೋಲ್ ವೆಳೆ ಗೊತ್ತ ಗಾನುನ್ ತಕ ಬದಲು ಗೆನೆಸ್ತೆವು ದಿ ಫುಲುಂಗ ಮೊಸ್ಸಾಗ ಅಗುಸ್ ದಿ ಸಿಪ್ಯಾಂಗ ಅಗುಸ್ ಅದಿ ಮಿಜಿತರೆ ಮಜ್ದಿಯುಗ ಅಗುಸ್ ಇಫೆಟ್ನುಮ ಟಕ ಹದಂಜೆ ಗಾನುನ ಗವಾಯತ ಕಾಚಿ ಹದ್ದು ಅದೆವುಮಕಿ ಹಮ ಅರುಣು ವರ ಬೊಡಂಗೆ ದೇಕಮ ವರ ಬಶ್ಕುರಿಯ ಇತರೆಸ್ शुक्रिया मिनिस्टर फोम देखो दायरा इज्जत नंबर शुक्रिया इज्जत रईस मरहबा मिनिस्टर राज्य के उड़े विदेशी न विसा दीफवा दायरा फियवा एहन दायरा मसे कुरा विदेशी हम अमी गाँव को उड़े में फाहा कुरे वरबड़ा एहम एफरात का देते रहेगा एलिफवा फियावल की कोबातो आदि कितम बेफलुना अवन में सरकार आप हूँ फियोल अलाफितो शुक्रिया
शुक्रिया इज्जत मेंबर इस सवाल जवाब दो मिनिस्टर फुर्सत और शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर अरुण में मी सरकार आफहूं 13 वर्गिन विदेशी विदालु फद हालत गई वीसा वायलेशन की हालत गवाणी राज्य बेरू को फमिहार कुरियंग वतांग वे अरुण में जीरो टॉलरेंस गेंगुले हमें मिकमु गई वीसा देफवा कैटेगरी नोत वीसा देफवा स्पेसिफिक्स मसक के नू मसक्कत गेंगेज उमकी कुरीगा एस साइटा आने साइटुगा दे तेरेगा वेस मिहिंग उले मिहुंग अरुण में मी डिपोर्ट कुरंग हेन्नमस एंग ओनरशिप के दशक होना मल्टीपल साइट कम वेजा मिहार अरुण में एलाव कुरंग एनमस एना की मितना मी ड्राइवर के गोतु गैस और मिहेक्का वेजा दोस्कोलकु एना फेन्ननी व्यापारी कुरमुंदा मंजूर कम वेजा में अरुण में डिपोर्ट कुरान ए मी वगोतु के स्टेटस की इंगे तो अरुण में विंडो हिंगज मिहारो रेग्युलराइजेशन फुर्सत देमुंदिया माने की एना मितना गेनेस कोम्मेस एहे मसक्कत गे गेंगुले एने आदेते इहुमादवानी मुसारनु देनी ए हिसाबुन एने एहन दिमादक वजीफांग होदागन दानी एगे हालतुग एना रस्मी सिस्टम गे तेरे वेद्दुमन अरुण में हुलवादा फुर्सत मिहारवाणी बंद को फे मिहारुग डील कुरा गोतकी एफद हालतिग होन कोमे मिहे की डिपोर्ट करवे मी अब शुक्रिया इज्जत मेंबर शुक्रिया मिनिस्टर हुलदू दायरा इज्जत मेंबर मुशाहिद शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर अरुण सवाल की जलतोगे हालत मीगे कुरीग अरुमें सरकार अवमुगे कुरीग वनी वरबड़ गोस्वेफा अरुमें सरकार हवाल फहम अरुमें अडुविगे ड्रोन मेदवरिको जल मस्वातक तिवेद्दी वाहकतक जलतोगे मारामारी हिंगुमा इतामरी हादसात हिंगा अदि आम एहमे जलतोगे तिब्बे कुव्वरिंग स्कैम वरबड़ हिंगवा वाहक आम रैतुन एगसोम वरबड़ति माली गेल्लुन तव्यस दिमावे वरगिन मिहुं कुव्वरियो गेंस दिया मिहारोगे हालत की को बैतो शुक्रिया शुक्रिया इज्जत मिनिस्टर इस बात जवाब शुक्रिया इज्जत मेंबर इस बात जवाब दो मिनिस्टर फुर्सत और शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर द्वे राज्य के जलता हुए हालत रंगल कुरुमा की मिनिस्ट्री के प्रायोरिटी मसक्कत गोतुगाउन में कंडाले कुरुमुंदा मसक्के मसक्कत दिमाग फेंग एम बोडु चेदंज की जलता हुए जाग नेतुमा अदि जलता हुए हेदिफहोरी जलता मिवगुत एक्टिव कम होरी जलता हुए वेस रिहेबिलिटेशन फुर्सत लिबे गोता जागत तणवस विफनेतु मिहे नेतुमुग सावमुन जलता है कि हमें कण मीहु गायदु कुरगिन गेंदे गेंगुले तंगे गुतुग राज्य के मिहातन मियति अरुण में कॉन्सेप्ट की कुरीगेस तेन्नेवुन है जलता हुए जाग तणवस कोफ जाग इतुर कोफ आदि रिहेबिलिटेशन फुरिहमय वागोता जलता हुए जागत हदमंतियों अरुण फाह कोल्लं नी अरुण में सरकार हवाल वीरुगा मालेग साडिस हम्मिदियन रुफिया हरत कोगें एरुगा अलाफुरी जलें हुरी माले जदु कियानी आमुन मुन्नम यागनक हतरस्तेक गाइदीन बेति बेवरुगे जागे निमिदिय सरकारुं ए जदा इंवेगें धर्मवंत स्कूल अळनी धर्मवंत स्कूल एळुमफौगे धर्मवंत स्कूल हुळुवा फमि बुननी स्कूल एक्कारिगे जलें हुरगे नवान ए हिसाबुं हतरस्तेक मीहुं गाइदु कुरवे जलु थळादंजु ए निजामुगे तेरें गेल्दिगेंदी हतरस्तेक जाग अरुण में सरकार आफ मीदिए फायते देहरा बैग तेरे कुरुमुंगा मसकत की ए हतस्ते के जाग आदम बिना कुरु अदि कुरियंग वेत्तांगे जाग तंग इतुरुको जादुगा दिवे रैतुंगे तेरे गायतु कुरे तेरे फरायत्ता दिवे रैतुं अरुण में गेंगुलें जे गोता करामाता रिस्पेक्ट दीगें अदि रिहेबिलिटेशन के फुरिहम निजाम के तेरे गेंगुले वेने गोता मगफाई कुरुम की अरुण में सियासते बहुत शुक्रिया इज्जत मेंबर शुक्रिया मिनिस्टर हुलुमाद अतुर दायरा इज्जत मेंबर हुसैन शरीफ मरहबा वजीर अड़गुण के सवाल की एंग अनियायक एक्कुशक दे अदब दीफान कमगा बोलु कुरंतो सवाल की ठोकुरा वेहिकल ठोकुरुम फो पोलिहुंग वेलमुदश गेंगो साइसते का 500 रुपया जुर्माना कोफ फनर दोस्वंदेंगे वेहिफाट इफेटेर तफात कुरुंत गेंगुले का वरबड़ फाहकुरे वरगिन रयतुंग शक्वा एबई मिकन दणी एम अदुवे गोतक नूंकं गाउन गबु कुरंग ए मी कीने हिंगा कबेतो शुक्रिया इज्जत मेंबर इस बात जवाब दो मिनिस्टर फुर्सत और शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर एक कुशक देवदब दिनमा की इन प्रिंसिपल अरुण गबु कुरा गोतनु आदि एकं होयगेसन आदि अरुण गबुले नुकुरंग मिहार मी टो एनफोर्समेंट घास को मी व्हीकल तहुगा अरुण में मिगेंदा एनफोर्समेंट प्रोसेस के गेंदे वाणी की हें कमक इंगे तो मी फाइन की मुळिंग हेंकम व्हीकल हिफाट हालत हिफेटम की आदि मुळिंग देवण कमे मी मिहार एकी मरहला तहुगे एकी सौबत का हो एकी दुवस्तक व्हीकल तक हिफाटनी मिसाल का दन्नवन्या मुजतमा नुरक्कावागत व्हीकल दुव्वा कम वज्जा वाकी मुद्दत का हिफेटने
ලයිසන්ස් නැති වෙහිකල දුවැහකම වෙජ්ජාම ඒ ආම්මු කවුරුන් මේ හිෆාට්ටා කුරුමුද්දතේ මි කියා මුද්දත ගවයි දහිලා පාක් කොෆ හුරෙජ්ජාම් සාලිසක් ගඩීරා එහෙම මේ අධිකොබ රෙජිස්ට්‍රේෂන් නොබෑ zone එක රෙජිස්ටර් කොගෙන් ගොස්සියම් වකි මුද්දතකන් එහෙම මාරුන් මෙන්ගේ ගවයත්තහුගේ තෙරේග වර ක්ලියර් කො බයන් කො ෆෙබුරි කොන් මස්සලෙග්ග කිහා දුවහකක්කම් වෙහිකල නෙගේනි අරුණ හම ගබූල් කුරන් මේ බයින් හාලෙත්තහුග ඒ ටෝකුරවිගෙන් දායරුග අරුන් මෙන්න අදිවෙස් මුලින් පාකින් හල්ලුතක නොලිබිවා හාලතුග ෆ්‍රස්ට්‍රේට්වා කමන්ගේ එහෙනම සරුණ එදෙන් හම ජුම්ලක මුලින් මුජ්තමවගේ රංගල කට්ටකා කුරේ මිබාවතු කංකම හම රිහා බේෆුනුවස් ඒ දෙවන්ජේ හිතරිකම අයිබාලන් දෙවුම් ස්පෙසිෆිකලි ඉස්තර මෙම්බර් අරුණ හම බලම් වෙස් ගවායදුම් බලම් මිබාවතු කංකමුග රයිතුනා දේතරේ අමල් කරවනි එක්ගොතක ඉන්සාෆර්කම ආදලර්කම එක්ගොතෝ ඉරත් කර එකන් දණිය හෙංගේතෝ කුරීග අලගොන් මෙන්න මේ ගුලාදෑගෙන් සෑකල්තකාච්චි ඉන්න දුවස් තෙරේග බුර කුරින් නෙරවේ එහෙනවස් මිහාරෝ සිස්ටම් තෙරෙන් ඉන්න මුද්දතෙන් හම කුරින් අලගොන් මෙන්න නුවස් පෙන්නානේ ඒ වෙහිකල් දෙතනොන් දූකුරුමුගේ ෆුර්සතේ සිස්ටම් තෙරේග එමෙ එහාවරන් එන්ෆෝස් කරමුන්දා කම මිහාරෝ එකමකි ඉරත් කර ඒගේ තෙරේග මාසේ තිබෙන ෆාහ කරව කම වජ රිවිව් කරන් ජේ කමෙන් ආසියාම රිවිව්ස් කොත් දෙන ගේත බර්බර් ශුක්‍රියා شكرا minister ديدو دايرة إجازة المبر أبداتي في الموت शुक्रिया जिते रईस मरहबा इज्जत मिनिस्टर अतल तेरे वरक गिना रशुगा अतल तेरे का दिलोले रईतुना आईडी कार्ड पासपोर्ट है तो मसले की वारा बोर्ड मसले को तो फोन नानी वेतियो दी तारीख फाकंगा इस सरकार आइस पाऊं अतल तेरे का मी हिदू में फुला खुरम दार मी हिदू में नुदेवे अतल तक क्या हिसाब हो हिदू में फोर कर दिया तो कुबाई तो मी हिदू में दें फिरफान लिबोन फंसे है दिखी शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर इस सवाल जवाब दो मिनिस्टर फुर्सत रो शुक्रिया इज्जतरी रईस शुक्रिया इज्जतरी मेंबर अलोन मेंगे मी सरकार हवाले मुकरिंग आईडी कार्ड इशू कुरुमट्टक राज्य हुनाणी एम्मे थाने एतनु अलोन मेंगे एरु दिए आईडी कार्ड इशू कुरुम बाय रडशुगा ए फुर्सतो फाहि कोफोसे मस्कें हुरी हुट्टिफा मीवगुतु राज्यगे माले सरहद्दुग हतरु तनेग आईडी कार्ड इशू कुरुमगे हिदुमे प्रिंट कोफ इशू कुरुमगे हिदुमे देने एगितरुन राज्य तेरेगे सालिस एर रशेग मीवगुतु हिदुमे देमु अलोन मे मिගෙන්දනේ कुरियंग वै ताग ए ऑगस्ट मस निमेम वायर एंहा हवरे आबादी बोडु कोम्मे रशेग इरात कुरवी आईडी कार्ड प्रिंट को आईडी कार्ड इशू कुरुमगे हिदुमे अलोन मे देना पासपोर्ट गे हिदुमे अलोन मे हवाद वीरुगा मालेगे इतरुन फस तनेग पासपोर्ट इशू कुरुमगे हिदुमे कुरिय गेंदिया मीवगुतु राज्यगे फन सर्विस रशेग एक कुरिय ओय फसरफगे इतरो फन सर्विस तनेगे बदे पासपोर्ट इशू कुरुमगे हिदुमे बेस इरात कुरे हम पासपोर्ट वस मिमिंगनु ए एंहा हवरे आबादी बोडु कोम्मे रशेग पासपोर्ट वस इशू कुरुमगे हिदुमे देवेतो अरुण मिदने मसे कुरुम एमसक्के वस मी टार्गेट कुरानी मियन्न मी नवंबर महोगे तेरे पासपोर्ट मसक्के वस कोन्नि मा देवेतो गेतो बहुत शुक्रिया शुक्रिया मिनिस्टर मरदू दायरा इज्जत नंबर अहमद दीदी शुक्रिया रईस मरहबा वजीर ಈ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ತಿನ್ ಸರಹದ್ದೆಗ್ಗ ಬೇರು ಬಯಕ್ ಆಪರೇಟ್ ಕುರ ತಿಂ ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮ್ ಎಂಗೆ ಬೋವೆ ಈ ತಿಬೇಫ್ಲೊಂಗೆ ಬಹಂಗೆ ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮ್ ಹೆನವಿಸ್ ಈ ಮಿಲಿಟರಿ ದಿ ಹೆಲಿಕಾಪ್ಟರ್ ಡೋನಿಯಾ ಫ್ಲೈಟ್ ಮಿ ಬೇರು ಬಯಕ್ ಆಪರೇಟ್ ಕುರ ತಿಂ ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮ್ ಮಿಗತ ಒತುಮಕಿ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ದಾಖಿಲಿ ಸಲಾಮತ ಲಿಬೆ ಕಿಹಾರ್ಗೆ ಕುರಿಯರ್ ಮತ್ತು ವರಬಡ ಶುಕ್ರಿಯಾ शुक्रिया इज्जत मेंबर इस सवाल जवाब दो मिनिस्टर फुर्सत रो बहुत शुक्रिया इज्जत मेंबर मी ए प्लेटफॉर्म तह कि अरुण में वुजारा या गुले कमेंट आदि दाहिली सलामत रकातरिकमक गुले एचसे वेस्नु इंगे तो है मैं सवाल अरुण का कबूल न करे अरुण का मी कैपेसिटी का अरुण जवाब देवे रकमक इंगे तो बहुत शुक्रिया शुक्रिया मिनिस्टर हरमाद दायरा इज्जत मेंबर अब्दुल गफूर मूसा मिनिस्टर मी हालता नुबद्दल हालसा तोगा फुदहुन्ना सिफांग वरक गिना मिहारकंगा यावा मोंगे बदे एग माने की मी दे मोसिसा तक उतरेगा इतुरु है मसा तक एब हुट्टे मी मिसरकार एकनमियों फेरुनिसुल मिकं मिगामो हिंगमो गन्न गोई ए मिकम बला मिकं कम मिगोत दिमानवाने उसूल एकशालोम की मिनिस्टर को सम जिम्मा कम गालोन देखें शुक्रिया एमे की वेगन तो मी दिमावने कंक शुक्रिया इज्जत मेंबर इस सवाल जवाब दो मिनिस्टर फुर्सत रो अदे शुक्रिया फुलहुंगी ना सिफांगे तेरेगा वाकिंग हास का फुलहुंगे तेरेगा ऑपरेशनल सेफ्टी या फुलहुंगे मी अमिल्ला फुराना रका तेरिको फुलहुन हिदे हिदमेद्द मुंदा मी मस्सत होगा नोत हिदमेद्द मुंदा हादसा होगा एकं ओले तो यागिन कुरुमा फुलहुंगे तेरेगा हुरे उसूल तक हेदिफा
එන්නම සම අරුන්මෙන් එම්මස් ගබූ කුරන් ජෙහෙ එන් හගීගතකි ෆුදුන්ගේ හිදමත කීස් දිවි සිෆාන්ගේ හිදමත කීවිස් නුරකාතෙරි ಹಾಲೆತ್ತ ಹುಗಾಳುಮೆ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆ ಹಿದ್ಮೆತ್ತಕ್ಕೆ ಅದಿ ಆಮು ಹಾಲೆತ್ತುಂ ಕೆಸ್ಸಿಗೆನ್ ದಿಯಾಮಗಿನ ಫಾರಂ ಅಳುಮೆ ದೆಮುಂದಾ ಹಿದ್ಮತೆ ಮಿ ಹಿದ್ಮತಂ ಅಳುಮೆ ಎಮ್ಎಂಎಸ್ ಅಳುನ್ ಸಿಫಾಂಗೆ ತೆರೆಗೆ ಉಳುನು ಮಿ ಹೆವ್ವಿಮ್ ಆದಿ ಇತರ ಮೆಂಬರ್ ಸಿಫಾಂಗೆ ತೆರೆಗೆ ಉಳುವಾ ಫ್ರೆ ಮಿ ಹೆವ್ವಿಮ್ ಅಳುಮೆ ಹುವೆವೆಸ್ ಕುರಂ ಅಳುಮೆ ಯಾಮಿನ ನಫ್ಸವ್ವರೆ ದಿವಿಹೆ ಕವಮಾ ದಿವಿಹೆ ರೈತುಂ ಇಸ್ಕುರುಮ ಎಮಿ ಫಸೆ ಹಾಲೆತ್ತಕ್ಕೆ ಗೆನ್ನು ಹಿದ್ಮೆ ಕುರani ಎಹನ್ನಮ ವೆಸ್ ಎಫದ ಹಾಲೆತ್ತ ಹುಗ ಇತರ ಮೆಂಬರ್ ಫಾಹ ಕೊರವಿಹೆ ಫುದುಂ ವೆ ಸಿಫಾಮೆಸ್ ಬೇಫುಂಗೆ ಬೇಫುಳುಂಗ ರಕ್ಕಾತರಿಕ ಮಟ್ಟಕ ಆಳಂಜೆ ಪುರೆ ಸೇಫ್ಟಿ ಮಿಂಗಣು ತಹಕ ಆಳುಮೆ ವಿಸ್ರಂಜೆ ಕಂಕಂ ಏಕಂಕಮಕಿ ಮಿಫದ ಕೊಮ್ಮೆ ಹಾದಿಸಾಯ ಗಾಳುಮೆ ರಿವ್ಯೂ ಕೊ ಎವ್ವರೆ ಇತರ ಫುರಿಯಮ ಕುರುಮಟ್ಟಕ ಮಸಕೆತಕ್ಕೆ ಕುರಮುಂದ ಮಿಂಗಣು ತಕೆ ಮಿಹಾರುವಸ್ ಮಿ ಫಹುಂ ಮಿಹಂಗಾದಿ ಹಾದಿಸಾಗವಸ್ ಕಂಕ ಹಿಂಗಾದಿಯ ಗೊಂ ಎತೆರೆಗ ರಿವ್ಯೂ ಕೊಫ ಆಳುಮಂಗ ಪ್ರೊಸೆಸ್ ತಕ ಗೆನ್ನಂಜೆ ಬದಲ್ತಂ ಆಳುಮೆ ಮಿಹಾರು ಸಬದೆ ಗೆನ್ನಮು ವರಗಿನ ಫಹರ ಮಿಕಂಕಮಕಿ ಇವಾಲ್ವಿಂಗ್ ಕಂಕಂ అది సేఫ్టీ మెషర్స్ తాకీವೆಸ್ ಇವಾಲ್ವಿಂಗ್ ಕಂಕಂ ಎಹೆಮ ಮಿಕಮಾ ಗೊಳಿಗೆ ಅಳಂಜೆ ಇತುರು ಸೇಫ್ಟಿ ಫಿಯೋಲ್ ತಕ್ಕೆ ವೆಸ್ ಹೋದಾ ಅದು ಬೈನೋಗಾಮಿ ಗೊತ್ತು ಎಹೆಂ ಗೌಮುತ ಹುಗ ಮಿಹಾರು ಆಕಮೆ ಕುರಮು ಗೆಂದೇತೋ ವೆಸ್ ಅವಳು ತಕುರಾರ್ ಕೊಬ್ಬದ ಅವಳು ಮಿ ಫುರ್ಸತುಗ ಹಮ ದಿವಿ ರಾಜ್ಯಗೆ ರೈತುನ ಟಕ ಮಿ ಹಿದುಮತುಗ ಫುರಾಣ ಗೊಸ್ಫಾವ ಹುರಿಹಾ ಫರಾಯತ್ತಕ ಸೋರುಗೆಗೆ ದಾಯಮಿ ನಿಮ್ಮ ಮಿಮರ್ ಕೊರಪುಂಗದಿ ದುವಾವೆಸ್ ಕುರಂ ಅದಿ ಫರಾಯತ್ತಕ ದಿವಿ ಹುರಿಹಾ ರೈತುಂಗೆ ನಮಗ ಹಾಗೂ ಶುಕುರುವೆ ಸದಾ ಕುರಂ ඒකී අරුන්ෙන්න ශුකුරියා බුණෙල්ලවකුන් අදා කුරවේනේ ශුකුරෙන්නු එම්මෙ මති එවේෆුන්ගේ ෆුරාන ගවමට්ටක අදු කොල්ලා ෆෙදනි එම් විෆද හාලෙත්ත හුග අරුන්ෙන් කුරියන් ඔත්තාගේ විෆද හාලෙත්ත දිමාවාණි ඒතේ අරුන්ෙන් ගබු කුරංජේකම එන්නම මිකංක මදු කුරුම අදි දෙමෙ එක්සැක්ට්ලි ෆාහ කුරෙවිහෙන් අන්නෙසරි හාලෙත්ත කම අරුන්ෙන්න බයන් කුරවිදාන ෆද හාලෙතෙග්ග අරුන්ෙන්ගේ ෆුරාන තරකාතර කුරුමට්ටක ආලංජේ මින්ගණුතක ಸೇಫ್ಟಿ ಸ್ಟ್ಯಾಂಡರ್ಡ್ಸ್ ಗೆನ್ನಂಜೆ ಏಕಂಗ ಅವಳು ತಕುರಾರ್ ಕಬಕುರ ಮಿಹಾರಸ್ ಕುರಮ ಬಗೆಂದ ಗೆತ ಬರ್ಬ ಶುಕ್ರಿಯಾ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ತ್ರ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಮಿಸ್ವಾದ ಕಂಡಳಿಫಾವ ವಗುತ್ ನಿವುನಿ ಹೈಪೆಂಟ್ ದೇ ಕೆಂದು ದಾಯರಾಗಿ ಇಜ್ತ್ರ ಮೆಂಬರ್ ಮೌರೂಫ್ ಜಾಕಿರ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಆಫ್ ಹೋಮ್ಲ್ಯಾಂಡ್ ಸೆಕ್ಯೂರಿಟಿ ಲೇಬರ್ ಅಂಡ್ ಟೆಕ್ನಾಲಜಿ ಅಲ್ಫಾದ್ ಅದಿಫ್ಸಾನ ಕುರಬ ಸವಾಲ್ ಕುರಮ ಇಜ್ತ್ರ ಮೆಂಬರ್ ಫುರ್ಸತರು ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಬಾ ಕಮದುಗ ಇಮಾರಕ್ ಕುರುಮ ವೌದುಫಾವ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ ಇಮಾರಕ್ ಕುರುಮ ಬೇಣುವಾ ಬಿಂಗ್ ಹವಾಲ್ ಕುರೈಫಾ ವಿನಮೈಸ್ ಮಿಮಶ್ರೂಗೆ ಎವ್ವೆಸ್ ಅಮಲಿ ಮಸಕತೆ ಕುರಿಯ ನುದಣಿ ಕಿವ್ವೆತೋ ಅದು ವಿಮಸಕ್ಕ ಫಶಾ ನಿಮ್ಮೆಣ್ ತಾರಿಹಕಿ ಕೊಬಾತೋ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ತ್ರ ಮೆಂಬರ್ ಕೊರಬಿ ಸವಾಲ ಜವಾಬ್ ದೇವ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಆನ್ ಫುರ್ಸತ್ ಅರುವಂ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ದೀವ್ ಗವಾದ್ ಗಡ್ಡಿಯ ತಿಮ್ಮನಮಾದಾಗ ಶವನಿಗೆ ತರುಂ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಜವಾಬ್ ದೇವ ಹ್ಯಾಮ್ ಮಿನಿಟುಗೆ ಫುರ್ಸತ್ ಲಿಬಿಡ ಅನ್ನುವ ಶುಕ್ರಿಯಾ ಮೆಂಬರ್ ಆದೆ ಬಾ ಕಮದುವ ಕೀವೆಸ್ ಕುರಿಂಗ್ ಅವಳು ಫಾಹ ಕುರಿ ಇವಾಗುತ್ತು ಅರುಣ್ಮೆಂಗ್ ಮೀ ಪ್ಲಾನ್ ಕೊಗ್ಗೆ ಹಿಂಗ ಮುಂದ ಸತೇಕ್ ಫಾನ್ಸಾಸ್ ಹತ್ತರು ಮಶ್ರೂ ತೆರೆಗೆ ಹಿಮೆನೆ ಫುದುಂಗ ಮರ್ಕೋಸ್ ಬಿನಾ ಕೊನುಮಗೆ ಮಶ್ರೂವೆ ಏ ಮಶ್ರೂವಕಿ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ ಫೈನಾನ್ಸಿಂಗ್ ದರ್ಶಂ ಬಿ ಎಮ್ ಎಲ್ ಫೈನಾನ್ಸ್ ಕೊಗ್ಗೆ ಅಮಿದ ಫರಾಯತಕ ಹವಾಲ್ ಕುರೆಗಿಂದ ಮಶ್ರೂತ ಹೋಗಿ ತೆರೆ ಮಶ್ರೂವೆ ಕಮದು ಅರುಣ್ ಮಿಯದು ಮಿಸ್ವಾಲೆ ಜವಾಬ್ ದಿನುಮಟ್ಟಕ್ಕಾವೆ ಸಾವಣ್ ಬಲಾಲಿರುಗ ಮಿಹಾರು ඒ මසක කුරා ප්‍රයිවට් කොම්පනින් ඒ රශක් ගොස් සයිට් බදා මිහෆ්තා තෙරේගේ සයිට් ක්ලියරන්ස් මසකෙත්තක ෆශානකම අවුරුමන මාලුමාත් දීෆබයි කුරිවස් තෙන්නවන මිහුරියා ප්‍රොජෙක්ට් එකක වෙස් ටයිම් ලයින් ගේ ඉංගොත ජූන් 2007 හුග මර්කස් තන් අලා අනිමි හිදම ඉදෙන් ෆෙෂන් එහෙම රත් කුරා බා කමදුග වෙස් ජූන් 2007 කුරින් අවුරුමන හිදම ෆෙෂන් ස්පෙસિෆිකලි කමදුග ටයිම් ලයින් අවුරුම බදාදිරුග මිහාරුග ඩිසෙම්බර් මහ එතන් හුළුවාලි වෙනකම අවුරුම නිකබෝ කුරන් ගියත අරබෂ්කරි ಶುಕ್ರಿಯಾ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಎದೇವಿ ಜವಾಬಾ ಗೊಳಿಗೆ ನುವತ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಕೊರೆವಿ ಸವಾಲ ಗೊಳಿಗೆ ರೈತುಂಗ ಮಜಿದು ಗವಾದ ಅಡ್ಡಿಯ ಫಸ್ವನ ಮಾದಾಗ ದರ್ಶಂ ಇಜ್ಜತ್ತರ ಮೆಂಬರ್ನ ಇತರು ಸವಾಲ್ ಕೊರೆಮ ಫುರ್ಸತ್ ಹುಳುವಾಲ ಇತರು ಸವಾಲ್ ಕೊರೆಮ ಎಮ್ಮೆ ಫುರ್ತಮ ಫುರ್ಸತ್ ಮೆರವಣಿ ಸವಾಲ್ ಕೊರೆವಿ ಇಜ್ಜತ್ತರ ಮೆಂಬರ್ ಕೆಂದು ದಾಯರಾಗಿ ಇಜ್ಜತ್ತರ ಮೆಂಬರ್ ಮೌರೂಫ್ ಜಾಕಿರ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಅರುಣ್ ಸವಾಲಕಿ ದಿವಹಿ ರಾಜ್ಯಂ ಎವ್ವೆಸ್ ಬಿದೇಸಿಯಕು ದಿವೆಸ್ಸೆಗ್ಗೆ ನೋತ ದಿವೆ ವ್ಯಫಾರಿಯಗ್ಗೆ ರಾಜ್ಯಗ ರಜಿಸ್ಟ್ರೇಫಾ ವ್ಯಫಾರಿಯಗ್ಗೆ ಸ್ಪೊನ್ಸಾಯ ಕಣ್ಣುಲ ಮಸಯ ಕೊರಂ ಎತೆರೆವೇತೋ ಅದಿ ವಿದೇಶೀಂಗೆ ಮಸ್ಸಲ ಹಲ್ಲುಕುರು ಮಾಣಕುರುಮುಗ ವಜೀರು ವಿದೇಶೀಂಗೆ ಹಗ್ಗುತ ವಜೀಫಾಗೆ ಹಗ್ಗುತ ಏಗೆ ತೆರೆಗ ನುಹಿಮೆಣೆ ತೀವೆ ಎಯ್ ಎಬೆ ನುಹಿಮೆಣಿ ವಿದೇಶೀಂಗೆ ಮಸ್ಸಲ ಹಲ್ಲುವಾಣಕಮ ವಜೀರುಗ ಬುಲ್ಫುಳು ಕುರಬಣಿ ಇವೆತೋ ಶುಕ್ರಿಯಾ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ತ್ರ ಮೆಂಬರ್ ಎಸ್ವಾದ ಜವಾಬ್ ದೇವ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಆನ್ ಫುರ್ಸತ್ ಅರುವಂ ಆದೆ
ಮೀ ಸುವಾದುಗೆ ಶುಕ್ರಾಯ್ತರ ಮೇಬ ಸುವಾದುಗೆ ಫುರತಮ ಬ್ಯಾಗೆ ಫಾಹ ಕುರವಿ ದಿವೆ ರಾಜ್ಯ ವಿದೇಶೀಯಕು ಮಸಕ್ಕೆ ಕುರುಮಟ್ಟಕ ಮಿ ಗೆನವೆನಿ ಎಮ್ಮೆ ಫುರತಮ ಏಣ ಮಸಕ್ಕೆ ಕುರಾಣೆ ಸೈಟಕಿ ಕೊಬ್ಯಾಕಂ ಸಿಸ್ಟಮ್ ತೆರೆಗೆ ರಿಜಿಸ್ಟರ್ ಕೊಫ ಎ ಸೈಟ ಬೇಣುವನಿ ಕೀತ ಕೋಟಾಕಮ ಎ ಕೋಟಾಗ ಹುಣ್ಣ ಮೀಹಾ ಕುರಾಣಿ ಕೊಂ ಮಸಕ್ಕತೆಕ್ಕಮ ಡಿಕ್ಲೇರ್ ಕೊಫ ಎಫ್ ಹೋಗೆ ಎ ಮಸಕ್ಕತೆ ಕುರ ಮೀಹ ಗೆನವೆನಿ එම ඉන් ප්‍රින්සිපල් අරුන්මෙන් එවස් විදේශයක මසක කුරන් රාජ්‍ය නාන්නාන ඊද ව්‍යපාරිය එහ නෝනිය වසීෆාදේ ෆරාස්තේ ගොතුක සිස්ටම් ගේ රෙජිස්ටර් නුවේ නේද එහෙන් ගොතකුන් නුවාන් එහෙනම සරුන්මෙන් මේ ෆාහංග වෙෆේ බොහරි කුරීග බිස්නස් විසා කැටගරීග මීහුන් එතරේ ෆහුන් රාජ්‍යයක මසක කුරමුන් අන්නක මිගොතම් මසක කුරමුන් අන්න ෆරාත්තන් ඒ මිහාර ඩිපෝටබල් ඔෆෙන්සන් ඒ එහෙම මීහුන් අරුන්මෙන් ෆාහ කුරවේ හිසාබුන් ඒ මිහු නගා රාජ්‍යෙන් ඩිපෝට් කරන අරුන් නේද දෙවන කමකි විදේශීන්ගේ මස්සලාග හල්දුගේ තෙරේග අරුන්මෙන් නොදෙන්නවියස් අරුන් මුජ්තබෝ තෙරේග ඔය මස්සලේගේ වාහක ඉස්තන මෙම්බර් ති ෆාහ කුරවි ඒ අරුන්මෙන් කොන්ස්ටන්ට්ලි මිහාර රංගල් කුර මසේ කුරමුන් නකම හාසකෝ ලේබර් රිලේෂන්ස් ඔතොරිටි මි උසාරාගේ දර ගෙනස් එතන් එම්පවා කොෆ එතන තහගී කුරාන ඉතුරු ෆරාත්තක අදිතු ಭಾರತකෙන් අරුන්මෙන් ෆුර්ස ෆහිකො දීෆ වාණි මිහාර අදි බි රිසෝසස් වාණි දීෆ විදේසින් නා දේතරගේ ඉහුමාලුවා හාලෙත්තහුග හාසකොන් එමිහුග හග්ගුත නිගුලාගනවේ හාල්තහුග එකමාදිතරගේ ෆියවල්වල මට්ටක අරුම වර සීරියස් මස්සද ගොතුක බදා මස්සදෙමි ඉංගවඩන්නවන ගානුන ෆහුන්ගෙනවන බදතක ගුලිගෙන් මිහාරු ගවායතහුගේ තෙරෙන් ඉහුමාලුවා කොම්ම විදේසියගේ මච්ච ඒ වසීෆාදේ ෆර 500,000 රුපියන් ජුර්මනා කුරවේ ගොතම් මිහාරොන්නානි ඉස්තාහස් කෙනස් আদি මිහාර අවුල් මේකන් තම්ෆීසුස් කරමු ගෙන්න ගේතෝ වර්බෂ්කුරේ ඉස්තම් शुक्रिया मिनिस्टर मरदू दायरा इज्जत में रहमदीद ಶುಕ್ರಿಯಾ ಇತ್ತೆ ರೈಸ್ ಮರಹಬಾ ವಜೀರ್ ಮರದು ದಾಯರಾಗ ಈ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ಗಳ ಮಟ್ಟಕ ಮಿದಿಯಾಹಾರು ನವೆಂಬರ್ 5 ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಈ ಬಯಕ ಹವಾಲು ಕುರೆ ಮೀ ಮಸಕ್ಕೆ ಒತಿ ಕಿಯಾಸಕುತ್ತೆ ದೇವನ ಸ್ವಾರಕ್ಕೆ ವಿಕ್ಟಿಮ್ ಸಪೋರ್ಟ್ ಸರ್ವಿಸ್ ಬೇಫುಳುಂಗೆ ಮೀ ವಿಕ್ಟಿಮ್ಗೆ ಬೇಫುಳುಂಗೆ ಇತರ ಗುಳಾಕೊಮ್ಮೆ ಬೇಫುಳಕ ಮೀ ವಾಹಕ ದಕ್ಕ ඒ වික්ටිමාභිහේ වාහක මවලුමාත් දිනමුගේ මින්ඩේට ති බේෆලුන්ගේ වේතු මිහිම දෙන්නේ බයි බේෆලුන්ගේ විදාළුවේ ඒ කොම්මෙ මිහ ගොලියස් තික්කොළ වාහක දක්කා ඒ වික්ටිමාභිහේ මවලුමාත් දෙකම එකාකම ඒ මින්ඩේට කික බාත බරබඩ शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर इस वाले जवाब दे मिनिस्टर फुर्सत करो शुक्रिया रईस शुक्रिया मेंबर मारदूगे पुलिस स्टेशन एमे फुरतम आउन में मी बिमुगे कंतत्ता हल्द नुवगे वरक गिनदुव सिंगजे ये तो हेनम साउंड हम उफदाक फा करो अडु सिटी काउंसिल वरम फाहुं वणी मारदुग पुलिस स्टेशन अलाने बिन कंडाला आउन में देवाफ आदि मसके फेशमो मसके साउंड में पूरी गेंद मारदुग पुलिस स्टेशन में सिरात कर भी आउन में जनरल टाइम लाइन ए जून देहा हातावी स्वामवार सिरात कर भी आउन में निम्मा खिदमत नेरे देना ये तो मी सुवालुगे देवने कर भी सुवालुग फुदुंगे विक्टिम सपोर्ट दाइना गुड़ा फरायत होग मालूमात फुदुंगे एव्वे सिदमतक गुड़ा फरातक मालूमात की आउन में आमुगतिक पब्लिश कर मालूमात है नो एनम स्कूरीगे सुवालुगे तफसीलुग आउन फाह कर विहें वाकी हालत तक गे एकमाल तेरे सुवालु फेदे हालत होगा बयान करा वाकी मिंगणु तह का आउन में मालूमात हम कुरान एनम विक्टिम सपोर्ट की मिदन्ने भी हालत नुफेते एव्वरवेस इतुरंग आउन में प्रोटेक्ट को फावा मालूमात तक गई ए आउन हम वारा यागिन कमा को दन्नवन केरिदाने फुदुंगे विक्टिम सपोर्ट गुड़ा एव्वेस फरातक मालूमात गोतंग आउन में हामेन नुकुरा ये तो एनम स्कूरीगे सम नियाफा फरातक गुड़िगे आमुंगे तेरेगा सुवालु फेदे गोत दोगु मालूमात फतरो मुन दिय हालतुगा एकमुगा अस्दु कं हिगा दिय गोय हाम कुरुमट्टक वाकी वरकं आउन में मालूमात वाणे ही साकुफ ये तो बर शुक्रिया शुक्रिया इज्जत वजीर दें फुर्सत मेहरबानी मच्छंगोली मेदु दायरा की इज्जत मेंबर महमूद जमीर शुक्रिया रईस मरहबा वजीर रर्रशुग अमांकम बेलेहट्टु मट्टक फुलुहुंगे हिदुमे मोळि राज्य फुळाको जमानी वसीलेत्तकायको रय्यितुंगे इतुबारो बोडुकुरुम मिहातुन कुरोनु मसेक्कतकी अदि मिनिस्ट्रियल लिविफवा कामयाबी किकोबात शुक्रिया इज्जत मेंबर का सवाल है जवाब दे वजीर फुर्सत और शुक्रिया इतर मेंबर आ दिवी राज्य का फुलुहुंगे हिदुमे मिहार देमुंग अंडा गोई मियव्वर फुरिहम कोफ आदि राज्य के हुरिहार रश फुला कुरुम के सियासत की इंगवडनवान आदु रईस जमहूरिया के सियासत अरुण में वाणे दिवे राज्य का अरुण में सरकार हवाल वीरुगा फुलुंगे हिदमे ने हुरिहार अशेग मिवगुत हिदमे देम फशाफ एनमस फुलुंगे हिदमत की वाकी गोतक वाकी मिंगण तह का देवे हिदमत का वातीवे आमिल मरकज तक वाकी गोतकं हेदी फनेतीमा
e hidume dinumuge ebuhuri datitake kuris paa kurunu sarkar hawalwiruga sata rashega furihama fuluhunga markaze gam kurifwani miharo hidume fula kurmataka satek fansas hatar projecting alma hingaunge badan egetene fastane already miharo masakke nimmafa hidumata nereifa nuwatane baki miharuga hidumata nevereven baki urtantan irat kuravi annaharuga junwa mairan almen hidumata nereven em fulunge hidume ege zaatuga gaim ko miharwani nimmafa adi fulunge hidume itura furihama kurmataka markaz take mihar midani edamu kuriyan ottanga fulunge hasa hidumetta e drug operation taka gang operation taka maritime operation ta hingumataka e hidumetta ve saulmen rajyatire fula kuramun gendana fuluna resource dibe warakun adi almenge budget tande mem warakun e hidumetta fula kuramun gendana wakistanna warbashkura itter member शुक्रिया जतेरे वजीर तेम फुर्सत मेहरबानी वाकरद दायरा के जते मेंबर हुसैन जियाद शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर युमनु वेटुनु हादिसाग तहुगियुगा पोदियुम फरवा कुडकुरी कम एरगो फेदि रियासी कमिशन मुने फैब एक आदि फरात का फियोला हम एहें ए यहारुगे जून सव्वीहुगे रईसुल जमहूरिया एकन कुरम वेस हुरिया वजारत करेंगे एनएमएस गदोल उतर दायरा इज्जत मेंबर मणिकफाना कुरवी सवाल के जवाब लियुन देबो विदाल आदि फियोल नेले कम फरात का मेदुगा ए पोदियुन नामेदु මිහාරු ෆියෝල එලිජිත එළුනි කොම් ෆියෝලෙත් අලුණු දෙවන සවාලකි මුලි මාලේග කරන්ටු දිය මස්සදාග ජිනායි තහුගිගේ කුරුම රයිසු ජුමුරියා ගෝලෙවි මිය දහමෙන් ආරෝ ඒගේ එවස් මවුලුමාත අලුණු කණු දිබේ නුවෙන් ඔගස්ට් 2005 හුග එමෙ ෆහම් පොදිහු මියා බෙහෙගතුම් වාහකේ දක්කාවති තහුගි විතර කුරිය දනියේ මේක තහුගි තෆ්සීර කි කොබෑතෝ අද තහුගි නිමිජ්ජතෝ යාවුන් දෙවන සවාලකි තිමන සවාලකි शुक्रिया इज्जत मेंबर इज्जत मेंबर का सवाल है जवाब देवा वजीर फुर्सत और तेरे फुर्तमा सवालुगे वर्ब शुक्रिया इतरे शुक्रिया इतरे मेंबर फुर्तमा सवालुगे जवाब की मी आलगोन में फियवल वेळु मी मानपुरा गे बाय फार आलगोन में हीवे फियवल वेळु मगे कोम्मे हालत की मी वजीफा में वाहि कोनो सस्पेंड कोनो डिमोट कुरा हालत के එහෙන නු යුනිෆෝම් මොස්සාතවග ෆියෝල් එල්ම හොරේ වර බෑවර මින්ගනත ඒකේ තරෙන් එම්මින් අඬකි එෆරාත ගෙනස් රීට්‍රේන් වෙස් කරු එෆරා මිහාර හොරි මි යුනිටුම් බදලු වෙස් කරු මිකා බෑවර කංකම් හොරේ আদি අලගොන් මෙන් ඒ ප්‍රොසීජරලි රංගල කරන් ජෙහෙ කංකම් වෙස් හොරේ එහෙම කුරික දෙන්නමුණු හාදිසාගේ ඒ අලන් ජෙහෙ ෆියෝල් ත මිහාර වනි ala nimi fa specifically kombe fla kan wat kon dimada ka tere konfioletto e alun jeheni tafsil tiwe fna hama liumun hama ko e alun hama ster member ge concern ang address kurmatta ka egota dimawa huriya hadisa tak ges fuluhun review ko falan je fiol tha barabar alamun gende inge to devana suwadu ge incident alun ngi harangala saaf nuwima malege current diya hadisa ge malege current da komme hadisa ge salun men badan ඒගේ තෙරේග මී ජිනායි එවස් කම වේතෝ ඉංගේතෝ එන්නමස් මී ෆහොන් හිඟාදිය එවස් කමග ජිනායි වහි කම මානෙකි ගස්තුග බයකු කම කොග්ගෙන් කරන්ට දුබ්වාද නොත ඒගේ තෙරේග ජිනායි කම කුරුම කොෆෝ එක්කම බෙලෙවේ කම මිහාතන කෆෙනි ෆෙන්නේ එවස් තහොගි ඉංගේතෝ පර්බෂ්කුරි शुक्रिया इज्जत वजीर दम फुर्सत में रोन इहमन दोदायरा इज्जत मेंबर अहमद नासिर शुक्रिया इज्जत रईस मरहबा मिनिस्टर मे ज़मानी डेमोक्रेसी आफहम अरुमे मगुतोगा मिहिंगा मगुतोगा मिहोरी कंततका वरा बोड़ा दातिको मोडम ट्रैफिक आदि मी की तरह पाकिन नाकंत अरुमन मिसवाल फदने मी दिया सवना हरु फेशिगे मी बैरिकेड तो दिवेरा माले के मगुतोगा हुरे एक कोम फराते के कोम बैग बैरिकेड तक अरुमन एंकी फेंडे आदि बैग हाजत होगा विस्तार वागद वायर बैफार मगुतो बंदु फेस होरे बिकम मिस्टर हल्ले के मैंने क्या धोखतो इज्जत मेंबर के सवाल जवाब दे वजीर फुर्सत और बरबर शुक्रिया इतरे मेंबर आदे गाउन तंफीज कुरुमटका खास को ट्रैफिक मसत होगवेस आदि स्कूल त मी फंक्शन कुरा गडित होगा आदि आम को मी हूं गिना एव्वा सरहद त होगा ट्रैफिक डाइवर्ट कुरुमशा मिकं कमग आम को बैरिकेड वेच्चाउ में बेनो कुरा अदी आम हालतु ಗೆಲ್ಲುವಾಲ ಮುಜಾಹರಾ ಫತ ಕಂತತ್ತ ಗೋಸ್ವಿಗಿಂದ ಹಾಲತುಗ ಮೀಹುನ್ ಡೈವರ್ಟ್ ಕುರುಮಟ್ಟಕಾವೆ ಸೌಳು ಬೆರಿಕೇಡ್ ಫದೆಚ್ ಬೇನು ಕುರ ಫುಲುಹುಂಗೆ ಪ್ರೀ ಸ್ಟೇಜ್ ಕೊಫ ಬೈ ತಂತನುಗ ಹುಣ್ಣಾಣೆ ಮಗುತ ಹುಗ ಬೆರಿಕೇಡ್ ಬಹಟ್ಟಾಫ್ ಏ ಹಾಲತ ದಿಮಾವಾ ಗಡಿಗ ಕುಲ್ಯಕ ಮಾಲೆಗ ಟ್ರಾಫಿಕ್ ಹಾಲ್ತೊನ್ನ ಗೊತುಂ ಎ ಗೆಂದಂಜೆ ಹಿಸಾಬತಕ ಬೆರಿಕೇಡ್ ಗೆಂಗೊಸ್ ನೆಗುಮಕಿ ಎಹಾ ಫಸೇಕಮಕ ನುವಾತಿವೆ ಸ್ಟೇಷನ್ ಕೊಫ ಬೋರೆ ಎನ್ನಮಸ್ ಮಾಲೆಗ ಮಗತ ಗೋರಿ ಹುರಿಹಾ ಎಚ್ಚಿಸಕಿ ಆಳುಣಕ දන්නවන්න කරනේ මේ ෆුදුම් බහට්ට ආෆරිච අලුන් බදානන් ඒගේ තෙරෙන් අලුන් මෙන්න මිහාර රයිතන උඳගුවා ගොතන් එවෙසිච්ච හොරිතෝය හොරෙච්කම වෙජයකන් අලුන් හල්ද කුරාන නියත අදි කුරිග බෙහෙට්ටි ෆෝරි එච්චි මිහාර වෙයි
බේනු නුකරා නොත බේනු නුජේ තනක හොරජිකම වෙජ්ජාම එච්චි වෙස් නාගා මගුතන් අවුල්ම සාෆ් කොත් දෙන ගෙත වරබට ශුක්‍රියා ඉජතර මෙම්බර් शुक्रिया इज्जत वजीर देम फुर्सत मेहरबानी तोड्डू दायरा की इज्जत मेंबर हुसैन समीर शुक्रिया रईस मरहबा वजीर मारुगे हुकुम तंफीज करूंगे मी सरकार रईस मुइज़ के वाउदे मिकन तंफीज कुर मट्टका मिहार किहा हिसाब का मसा गोसितो आदि मी वाउद फुद्देनी कोन तारीगतो देवण सुवादकी अळगुन में एमडीपी माने मो तेरागा युतियागे कुरान कमा विदाळेफ फुदुंगे विदाळवे अळगुन में एदे मगुता खुद्द देने कमा एव्वेस कहदा सियासी नुफूस नुने बारे आस्कन तो अळमेन्ना मजीदी मगे हुद्द नुदि बिकेम बोलेनी शुक्रिया इज्जत मेंबर के सवाल जवाब देवमा वजीर फुर्सत और शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत में मारुगे हुकुम तंफीज कुरमा की मिसर का सियासत गई अरुण में एकम कुरान एकम कुरमट्ट का गवर्न कुरन जेहे मारुगे हुकुम तंफीजी मरहदा कानूनी गोतन कवा कुरन एम ए बेनवा कानून फरमा कुफ मी मजीद फोन मस्के मी वगु तरम कुरन ए गाने फरात की तंफीजी मरहदा तैयार वन जे कंकमा एकंकमा अरुण में इरात कुरे मिदन तैयार वन ये तो देवन सुवा जवाब दे मी एव्वे सियासी फरात कुम वेस नो ताम फरात कुम वेस आम को इबेफुरना लिबिफवा सियासी हग्गुत अदा कुरान फुर्सत में फुला दायरा के दिनों में क्या दुगे सरकार को विष्णु फुल ए नमस मालेगे एम्मे कारोबार बोडु मालेगे मेदुकमु गवा मजीदी मगु ब्लॉक ऑफ सियासी हरकाते हिंगुम फुर्सत देरुगा अरुण में बलं कोन गाड़ीयेगतो आमु गतेगे कोन दूहेगे कोन गाड़ीयेगतो एकंगे कुरेवेनी ए हुद्द देवे कहाले वागुतिकम वे जमाने की एमगु बंद कोल्लाගෙන් මාදේගේ එහෙන් තන්තනුගේ ට්‍රැෆික් වර බොණන් අසර නුකුරාකම වෙජ්ජා මේ ෆුර්සත අවුන් දී ෆෝන් නාන මේක පුරිමස් එන්නමස් අවුන් ඉංගිෆාගුත්ක මිහාර එදවඩෑම් ෆොයි වගුතකි හුකුර්දුහෙගේ හවීරු කම වාතිවේ නුවත මේ රේගමුඩ වගුතකම වාතිවේ අවුන් මෙන්න ආම ගොතක කාර්බාර වර බොඩ කොංගොන ගඩික වාති එගඩිගේ එතන නුදෙවෙනි එන්නමස් අවුන් මේ වානේ මිහාර ඉංගවඩන්න මාදේගේ මගුත ෆුලා කොෆ තිවේෆුණ මුසාහර මිහාර ඒ ෆුලා ලෙන්තුග වෙස් කුරවෙන මිහාර නිකුන්නවා අදත්තක බදාරු ගවණ හිවනි මවුග හුරහත් තිබ්බ වෑගෙන් වෙස් මුසාහර කුරේවර බේරු මගුව සෙවති මිහාර ෆුලා කොෆ එහෙම අරුණ ගබෝ කුරවේ මුසාහර කුර නොත ආමු මේ ෂූර්ෆාල් කුරමට්ටක අර බොඩති ජාගතන් එබෝරි එහෙම අරුණ එදෙනි සියාසි හුරියා පරත්තකුම් වෙස් ඒ ජාගත බේණු කුරෙමු තිවේෆුණ වෙස් අරුණ මෙන් මාදේගේ මේ ආට්‍ර බීචුන් ෆෙෂ්ගෙන් බේරු මගුන් ගොස්ස යගණක මේ කල්තුකලා කොට හිසාබ වාණ මිහාරු ಹುದ್ದ ದೀಫ ಅಮೀನಿ ಮಗು ಸೈ ಕುರಿಂಗ್ ಅವಳ ಹುದ್ದ ದೇತನ ಹೆನಸ್ ಮಿಯೋಗುತ್ತು ಅಮೀನಿ ಮೌಗ ಇಂಡಸ್ಟ್ರಿಯ ಮಸಕತ್ತಕ್ಕೆ ಕುರ ಮುಂದಾತಿವ ಅಮೀನಿ ಮಗುಸ್ ಮಿಯೋಗುತ್ತು ಬಂದು ಕೊಫಾತಿ ಎತಂವೆಸ್ ಮಿವಗುತ ಜಾಗ ದೇವೇಗುತ್ತ ಕಣ್ಣು ಓತಿಕಿ එහෙම අවුරුම ෆුර්සත මගු ෆහි කොද්දේනම් আদি සිකියුරිටි වෙස් ප්‍රොවයිඩ් කොද්දේනම් කම තිබේෆුම් බේනුම් වරක කියාල් ෆාල් කරන කන්ත කොරියෙන්දම මෙහෙනස් ආම මගමතිගේ දිරුලේ ෆරායත්තකගේ හග්ගුතක වෙස් හිමාය කුරුම කිය අවුරුමගේ zimmaයක්කම වාතිවේ දෙෆරාතුගේ හග්ගු බැලන්ස් කොගෙන් කරවෙන ගොතෙන් අවුරුම මි හොදන බර්බර් ශුක්‍රියා ඉජ්ජත මෙම්බර් शुक्रिया इज्जत वजीर देम फुर्सत मेहरबानी माबर दायरा की इज्जत मेंबर अहमद शाकिर शुक्रिया रईस मरहबा मिनिस्टर मी अलवन सुवादकी मी वर हितांवेरी हादिसात हिंगमुन दा वगुत्तके मी हरतरे हिंगाफी मी हर मी दिवेफुलागे मिनिस्ट्री मिगा हुरी कैपेबिलिटीज एंड मी इक्विपमेंट वसीलेत्त उगे तेरेगा किहा वरकत्तो मी सर्च एंड रेस्क्यू गे huri capabilities engage mikad kankama woman eba reba mi family takung excuse eba kure mi hona kuriyame libenje maulumat tan lulibe egota ebe mi ge tafsil kuda deba fan to wa den devane